कहाँ जात हस बेटा? स्कूल जात हों दाई, आज 15 अगस्त हरे वो, जल्दी से जाना हे, ओकर सेती जल्दी जल्दी करत हों। ये दे बूंदी ला लेबे बेटा, मोर खाए बर। त का बोरी म लाहूं डोकरी, गांव भर भर सेव बूंदी ला? दिमाग खराब करत हस। लाबे बेटा, लाबे रे। बोरी ओरी ल देवत हे। चलो रे। तो सुनो बच्चों, काली 15 अगस्त हरे, अउ काली सब ला एकदम बिल्कुल अनुशासन में आना हे। कपड़ा लत्ता ल प्रेस करके मस्त अपन स्कूल ड्रेस ला एकदम साफ सुथरा करके आना हे। हाव सर, बिल्कुल बिल्कुल नहा धो के आबो सर हमन तो, ना रे? हाँ, सर बोल दिस मतलब आना च हे भाई। एकदम सुबह ले अपन 6 बजे पहुंच जाना हे यहाँ, ठीक है? हमन तो आबो सर, कुछ भी हो जाए, काबर कि सेव बूंदी कसम हे हमन ला, चाहे पानी गिरे चाहे कुछ भी हो, हमन जा करबो, मतलब आ करबो। हमन ला कल झंडा फहराना हे अउ हमन ला संपन्न बनाना हे तिरंगा झंडा के अपन कार्यक्रम ला। जी सर, जी सर। ओकर बाद अपन जो भी अपन कार्यक्रम हे, छट्ठी हे जैसे, त ओ मन ला पूरा संपन्न बनाना हे। अउ काली सब ला टिप टॉप में आना हे, बिल्कुल भाई एकदम हट के दिखना चाहिए, एकदम टाइट। समझ गए हो? हाव, हाव, हाव सर, हाव। तो चलो अब कल मिलथन, आज के लिए बस इतना, ठीक है? बिल्कुल कल एकदम रेडी होके आबो सर। हाँ हाँ, बिल्कुल। त सबो कोई आहो नहीं रे, बने नहा वहा धो के? हाव सर, हमन नहा डरे हन सब्बो कोई ना रे। हाव हाव, नहा के आहन हमन। हाँ, अपन भी नहाए यार बाबा। हाँ, गुड बेटा, तुहर मन से मोला इही उम्मीद रहिस रे। हाव हाव। सर, पहिली तोर चिपरा ल पोंछ ना। हाव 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 रे, ये दे बेटा, आज का हे पानी? हाँ, त सबो कोई आहो नहा धो के? सर, हाँ, का होगे रे? सर, मैं ह ना नहाए बर तो नहा हों सर, लेकिन मैं सिरके बर भुला गे हों। हाँ, तोरे साले। चल जाबे सिरक के आ, जा, जा, फट ले। हाव सर, आवत हों मैं अभी। हाँ, त मैं का कहत रहेंव कि हमर जे आज 15 अगस्त से पहिली आज एक दुखद खबर भी हावे। हाँ सर। कि हमर जे पूर्व प्रिंसिपल रहिस हे, ओहा अब ये दुनिया में नइ रहे हे। सर, त ओहा कदे दुनिया में चल दिस सर? अरे दादा, मोर बोले के मतलब हे कि ओहा खतम हो गे, खतम हो गे, समझ गेस? अरे, त हमन हा 2 मिनट के लिए मौन धारण करबो, ओकर आत्मा के शांति के लिए। खात खवई हो गे हे का सर? अबे दसगात्र दिन जाबो ना खात खवई। तो भाई, साले झार खात खवई बात करही, साले दिमाग खराब। त मैं का कहत रहेंव, हमन ह 2 मिनट के लिए ओकर मौन धारण करबो, ठीक है? त चलो, सब आँखी ल मूंदो। शांति। कोन पादे होवे साले हो, दिमाग खराब करथो सुबह सुबह ले। 15 अगस्त तक दिन भी अइसने करहू बे। कोन हरो बे, कोन? सर, हाँ, मैं ह ना सर, पादे नइ हों सर। गुड बेटा। हाग डरे हों सर। आता नहीं यकीन, क्या से क्या हो गया, किस तरह मैं तुमसे बेवफा हो गया। इंसाफ कर दो, मुझे माफ कर दो, इतना ही कर दो। छी, साले भगवती ले। कबे भगवती साले, दिमाग खराब। चलो, बहुत हो गे तुंहर मन के, अब नारा वारा बोलो एक आठन फट ले। एक दो, एक दो, सेव बूंदी जल्दी देव। हाँ, हाँ, मिलही ना सेव बूंदी, सबर करो, सबर। सही बोला सर, जल्दी देवा सेव बूंदी ला। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप सब्बो झन ला मोर तरफ से हैप्पी स्वतंत्रता दिवस। संगवारी हो, कुछ समझ नहीं आत रहिस का वीडियो बनाओं कि चलो ये वीडियो ल बना दे हूँ। अउ अभी एडिट करत भी एक दिन में सब कुछ करना रहिस हे, त एडिट करत भी बहुत टाइम हो गए हे, रात के कम से कम 2 बज गए हे। त फिर अउ सोचे रहे हूँ अच्छा बनाऊँ कहिके, लेकिन टाइम के कमी की वजह से जल्दबाजी में जल्दी जल्दी बना दे रहा हूँ। त फिर धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।